तू ताको हाथ उठाई मारी पारिलु ए अधिकार ते देला किए मो देती अधिकार अरे बिना कारण तुम भाई जदि मो पुक मार दे पारिला ताले मो पो तुम भाई के मार देली खेती कोन ही गला पैसा खर्च करी हम हातरू मो पो को मुकळे आनिबार सामर्थ्य मोर अछि निज भाई जेल अंधार भितर सारा जीवन कटई देबी मते टिके भी कष्ट लागबोनी अरे जेल अंधार छु एठी तो आहुरी अंधार हो मते मारी देले समस्त खुशी हो तो है ना नी मत तू किसी कहना एमान मत मार दियो तू मारी दे खुशी हो नहीं मनुआ तू सेमिति कहना तो देहरे आ के हाथ देई परिबेनी आउ जिया हाथ दबो तते भी राणा दे कहूची पाटी पिटेबोनी नानी मा पो को पिटी के मार देची समान मत सेमिति मार दियो तू जेमिति करिवो सेमिति पाइबो अरे रतन मार मार तो टक मार अरे मारू मारू एटे जीवन मार दे जीवन मार दे एटाकू मार एटाकू भाई मु परा तुम যৌতুক জিনিস পুরোনা হলে কে ফোপাড়ি দিଅନ୍ତି ଆଉ কে ନିଜର ଭାବି ସବୁଦିନ ପାଇଁ ପାଖରେ ସାଇତି ରଖନ୍ତି ମୁଁ ତ ଭାବିଥିଲି ସାରା ଜୀବନ ତମେ ମତେ ଏଠି ସାଇତି ରଖିବ କାଠ ପଲଙ୍କ ଭଳି ମୋଠି ତ ପୋକ ଲାଗିଗଲା जुआरे इच्छा सियारे फुपारी दिया किसी कहबिनी नानी मा तत्ते भी राणा दउची पाटी पिटेइबुनी मु पूरा मनीष मारिची मनीष नुहबे मो भाई को मारिछु अमन को मारिछु तो तत्ते सेमते अछि अपेक्षा कर यही घरे आउ टिके पर तुम निज आखिरे देख ये बाघ मामू को केमती पुलिस मामू बांधि यही घरे ए घर चारिकांत भितर तुम सहित मनीष पणियार गोटाए परीक्षा निरीक्षा नई से पारी रे सोरी सरा खेत हलदी बसंत आसी गाइलाणे गीत बाघ मामू जिते मार खाइले ताकू जम्मा काटी होनी कांदना ए मनुआ कांदना मनुआ तू कौन मते सतरे भूली गलो सतरे तू मते भूली गलो भूलिनी कि भूली पारिबिनी बोले तत्ते पर ए घर को बो कर आनी मो आखि आगे रही भल पाठ न पढ़िले भी तू भल उपाय बाछि नेलु फिर तू केमिति जानी पारुनी मनुआ तो आखि आगे बंची रहीबाटा मो पे केते कष्ट हे मनुआ आग भली मते जेमती भल पाउथुलु एबे
ଏବେ କ'ଣ ମତେ ସେମିତି ଭଲ ପାଉଛ? ମାରିଦେଲି ବା ଆମ ଅମନ ତୋ ପାଇଁ ତାକୁ ପୁରା ମାରିଦେଲି। ପିଲାଦିନେ କେତେ କାଖ କରିଛି ମୁଁ ତାକୁ, ସେ ବି ମତେ କାଖାଇଛି। ସ୍କୁଲକୁ ଗଲାବେଳେ ତା ବସ୍ତାନି କି କାନ୍ଧର ପାଇଁ ମୁଁ ସ୍କୁଲକୁ ଯାଏ। ସେ ଚାକିରି କଲେ ମତେ ଗୋଟେ ମୋଟର ସାଇକେଲ ଆଣିଦେବ କହିଥିଲା, ତାକୁ ତ ପୁଣି ତୋ ପାଇଁ ମାରିଦେଲି। କେତେ ଭଲ ପାଉଛୁ ମତେ, କେତେ ଭଲ ପାଉଛୁ। ଆମ ଗାଁ ବେଣ୍ଟ ପୋଖରୀରେ ଯେତେ କଇଁ ଫୁଲ, ଆମ ଗାଁ ନଈରେ ଯେତେ ବାଲି ସେତେ, ଆମ ଗାଁ ଆକାଶରେ ଯେତେ କଙ୍କି ସେତେ। ହେଲେ ତୁ ମୋ ସାଙ୍ଗରେ କୁଆଡେ ଯିବା କଥା କହିବୁନି, ମୁଁ ତ ଚାଲାକି ଜାଣି ସାରିଲିଣି। ମନକୁ ବୁଝେଇ ଦେଇ ପାରୁନ, ଆମ ରତନ ନା ତତେ ସାହା ବାଣିକି ରଖିବ। ମୋ କଥା ମଥା ଥିର କର। ମାନିବି ମାନିବି ତୋ କଥା ମୁଁ ମାନିବି। ମୁଁ ମଥା ସ୍ଥିର କଲି ତୋ ସହିତ ଘର ଛାଡ଼ି ପଳେଇ ଯିବା କଥା। ଆଉ କେବେ ବି ମୁହଁରେ ଧରିବିନି, କେବେ ମୁହଁରେ ଧରିବିନି। ହେଲେ ମନୁଆ, ତୁ ମୋର ଗୋଟେ କଥା ରଖିବୁ, ରଖିବୁ ମୋର ଗୋଟେ କଥା। ରଖିବି। ତୁ ଯଦି ଏ ଘରେ ସୁନା ବୋଉ ହେଇ ରହିବୁ, ମୁଁ ତ କଥା ରଖିବି। ତୁ ତୁ ମାନେ ମୋ କହିବା କଥା କ'ଣ କି, ତୁ ଘର ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ପଳେଇଛ, ପଳେଇଛ ଘର ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ। ତୋ ଆଖି ଯୁଆଡ଼େ ପାଉଛି, ତୋ ଆଖି ଯୁଆଡ଼େ ପାଉଛି ତୁ ସିଆଡ଼େ ପଳେଇଛ। ଏମାନେ ତୋତେ ମାରିବେ, ନହେଲେ ପୋଲିସ ହାତରେ ଧରେଇ ଦେବେ। ମୁଁ ଏମାନଙ୍କର କିଛି କରିପାରିବିନି। ତୁ ପଳେଇଛ, ପଳେଇଛ। ଯିବି ତ, ସୁନା ବୋଉ ହବୁ ତ, ରତନକୁ ଭଲ ପାଇବୁ ତ। ଯାଉଛି ଯାଉଛି, ସୁନା ବୋଉ ହଉଥିବୁ, ରତନକୁ ଭଲ ପାଉଥିବୁ। ମୋ କଥା ମନେ ରଖିଦେ। ପିଲା ବେଳ ଧୂଳି ଖେଳ ଗଣାର ଗହଳି, ମିଛ ମିଛ କଳି ତା ଦଣ୍ଡ ଧୂଳି। ମନେ ଅଛି କି ତୋର ମନେ ନାହିଁ, ମନେ ନାହିଁ। Eastern Opera